जय जोहार संगी हो, मैं कांतिकार्तिक। आज मैं हर पंडवानी के गुरु माँ पद्म विभूषण, पद्म भूषण, पद्मश्री श्रीमती तीजन बाई के घर म आए हंव। और काबर कि आए के भी मुख्य कारण ये हे कि हमन जेन राह म चलत हन, अभी के जो युवा वर्ग हे, ओमा हमर सियान मन के आशीर्वाद के हमला बहुत ज़्यादा ज़रूरत हे, काबर कि इकर मन के आशीर्वाद ही हमला आगे बढ़ाथे, हमला प्रेरित करथे। तो सबले पहले तो मैं वो एक चंद पंक्ति ला कहना चाहूँ कि धर्म के युद्ध में मौन रहा तो फिर कब तेरा धनुष चलेगा। तुझ पर लोग हंसेंगे युगों तक, तुझ पर लोग हंसेंगे युगों तक, तू ऐसी अपकीर्ति जनेगा। स्वर्ग मिलेगा ना नरक मिलेगा, केवल पाप का भागी बनेगा। स्वर्ग मिलेगा ना नरक मिलेगा, केवल पाप का भागी बनेगा। ये ला तो आप मन हा हिंदी में सुनत रहे हो, फिर छत्तीसगढ़ी मा पंडवानी के माध्यम से पूरा जग मा प्रसिद्ध करैया हमर गुरु माँ तीजन बाई जी आप मन के बीच में उपस्थित है। और मोर बर बहुत सौभाग्य के बात है कि मोला आज एकर घर मा आके मुलाकात के अवसर मिलिस हे, आशीर्वाद लेके अवसर मिलिस हे। मैं हर वैसे तो जस गीत में विशेष रूप से काम करत हूँ, छत्तीसगढ़ी जो फोक है ओमा। फिर एकर अलावा भी हमन बीच बीच में अपन भाखा, छत्तीसगढ़ी महतारी के भाखा ला बढ़ाए बर भी कुछ ना कुछ ऐसे गीत लात रहिथन। त मैं वो चंद जस गीत के कुछ पंक्ति ला सुनाना चाहूँ। और कोशिश हमन ये भी करत हन कि जस गीत के जो मुख्य विधा है, काबर कि जो जस गीत है, अगर ओमा भक्ति भावना के अविरल धारा ना बहे, तो ओहा वो, कहना चाहिए, वो रूप नहीं पा सके। तेकर सेती हमर जो गुरुदेव है मौनी लाला जी और भी अनेक जो गुरुदेव है, ओकर मन के हमला आशीर्वाद मिलत है। का करनी का करम गति हे, मनखे तन ला पाए हंव। माया नगरी के माया ला देखत मैं हा भुलाए हंव। दया दान अउ धर्म करम ला स्वारथ मा अपनाए हंव। धन हे तन के मंद मति हर मया मा लपटाए हंव। मन के आशा तन ले भागे, मन के आशा तन ले भागे, पाख अंधियारी मा। तोर चरण पखारी लेतेंव दाई, छतिया के थारी मा। नैन नीर गंगा जल हे, नैन नीर गंगा जल हे, पचरतन अटारी मा। आपके आशीर्वाद हमला मिलत रहे इसने। खुश रहो, खुश रहो, आगे बढ़े के प्रयास करो। भगवान के दया भी रहिथे अउ गुरु के रूप में लोग मन भी आशीर्वाद देथे, वो बहुत बड़े चीज होथे। वो चीज ला बरकरार रखना जरूरी है। मेहनत अउ लगन, ये दोनों चीज ला बराबर रखे। विशेष झूठ मत बोलो, विशेष गलत मत करो। ये मत लगे कि मैं ये काम ला करे हूँ तो मैं बहुत गलत कर डरे हूँ का, ये अफसोस करे के मौका मत मिलना चाहिए। तो ईश्वर भी साथ देथे। दूसरा बर द्वेष नहीं करना चाहिए, जलन नहीं करना चाहिए, क्योंकि आगे बढ़त हे, आगे बढ़त हे इसे। भाई, तोर कर्म में तोर का लिखे हे, मोर कर्म में का लिखे हे, अब मोर के का मेहनत हे, तोर का मेहनत हे, तब ओला तो ईश्वर सब देखत हे ना, ओकरो करा तो लिखित होही कि मैं का करत हूँ, ते का करत हस तेला। तो ज्यादा से ज्यादा मैं तुमन ला समझाता हूँ कि भगवान से विशेष भरोसा करना जरूरी है। स्टेज जाने के बाद भगवान की प्रार्थना करना चाहिए कि भाई, ते हमला जन्म धराए हस, हम अपन मिट्टी के जुड़े हुए चीज ला शुरू करत हन, ओकर बर मददगारी करो। तो ये भगवान तत्काल मदद करथे। यही हम कहना चाहत हन। हम तो खुदे पढ़े लिखे नहीं हन अउ ज्यादा जानन भी नहीं। जौन मति भगवान दिस ततके ल करथों, ज्यादा नहीं करे सकंव। वैसे तो जो ईश्वर के जो कृपा होथे, ओकर से बढ़ के कोनो कृपा नहीं होवय। तो ये, और बहुत सरल हृदय के हवे हमर गुरु माँ हा, और ये चीज हमला देखे ला मिलिस हे। एकरे सेती, एकरे मन बर शायद जो लक्ष्मण मस्तूरिया जी लिख के गए हे ना गीत ला, कि पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म बास। धरती माँ ए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। देश विदेश म नाम कमावव, फेर अपन कला संस्कृति, अपन संस्कृति ला झन भुलावव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।